बहुत बढ़िया पिक्चर बने हे, बहुत बढ़िया फिल्म बनाए हे, जेन छत्तीसगढ़ के वास्तविक चित्रण होए हे ये फिल्म में। छत्तीसगढ़ के भाषा संस्कृति इतना समृद्धशाली हे, लेकिन एकर पहले जतका भी फिल्म बने रहिसे, भाषा के एकदम जो निचले स्तर हे, तेकर उपयोग होए। आज सही मायने में लगत हे कि छत्तीसगढ़िया मन के पिक्चर आहे, ओकर स्वाभिमान जगाए बर पिक्चर आहे। सभी डायलॉग, कोई डायलॉग ला ऐसे नहीं बोले जा सके जेन अच्छा नहीं होही। एक तो डायलॉग हे रहिस हे, यानी हर एक डायलॉग तो मोला बहुत बढ़िया लगिस हे। गाना मन तो अच्छा हे, बढ़िया हे गाना मन हा। कॉमेडी मन तो बहुत भरपूर हे। हाँ, कॉमेडियन सबसे बढ़िया। चाहे पढ़ाई लिखाई चालू होए के हमन बहुत कोशिश करत रहेन, वो चीज सिद्ध हो गे, सरकार हमर कर दी, और पिक्चर भी आ गे, तो बहुत अच्छा हो गे। छत्तीसगढ़ी भाषा अब, हाँ, हमन कोशिश करे हैं। बहुत कोशिश करे हैं। हम चाहते हैं, हाँ। छत्तीसगढ़ी बोली भाषा, हाँ। सब बोलय। यही चीज। जतका छत्तीसगढ़िया सब छत्तीसगढ़ी भाषा और बोली सब बोलय। बढ़िया बोल सकत हो, बाहर से जतका है ततका सब लोग छत्तीसगढ़िया आथे, लेकिन ओमन बोले नहीं। बोले नहीं। हाँ, अब पढ़ाई लिखाई घलो शुरू हो गे हे, ओमन अपने लिए यूज करथे, लेकिन जब छत्तीसगढ़िया के सामने में आथे ना, तो हमला छत्तीसगढ़िया बोले ला आथे कहिके ओमन बोलथे, आथे सब ल छत्तीसगढ़िया। थोड़ा सा लजाथे कि? हाँ, नहीं, नहीं, छत्तीसगढ़िया लजावा नहीं, ओमन ह, मतलब लगथे कि हमन छत्तीसगढ़ी काबर बोलन दूसर के सामने में, ऐसे कहिके, लेकिन आथे सब ल छत्तीसगढ़िया। जब छत्तीसगढ़िया के सामने में आथे, तो ओमन छत्तीसगढ़ी च बोलथे। कोई भी मंत्री ले ले, सब झन आथे छत्तीसगढ़ी बोले ले।